तरीका में लड़का होला कितना हो खावे लू जा हैं मारे कदम सबे को तोरी माई का लड़का होते दे ओकर भौजी का भौजी का लड़का तो सब अपन भौजाइए का लड़का भइल हेले हेले का भौजी दूगो बारी सब हाय हो भाई कैसा तू को भौजी बारे हैं बात है कब चाची का लड़का था हैं कब माई का लड़का था भौजाई का लड़का था हमारे समझियो ना को भइल बा बाबूजी हो जाए दीना कैसा पाले से माना था जा दो जा कहां जाए तो ए बाबूजी चुप जा बाबूजी हो का रे हेलो हाँ माई प्रणाम का कर बड़ू अच्छा चला ठीक बा हम आवत हैं ठीक बा तब रखी ठीक बा काजी कब से धोवत पानी का भइला अरे हमरा भौजी के ना डिलीवरी होके वाले बा वो हमर माई हमरा के फोन पे के बोलौले बा का ना यार रे हां अब रोज में नहीं लियो है दीनवा तोरा का भाड़ा तोलो को लागल ना हेटे हती ए जी सुनी ना चतुर किलाई हो चल जो चली ना अब रोज में आइली हो तो तोरी भौजी को लेके भइला ए बार तोरी के कर भइला रे हैं जो हम छोड़ी लॉकडाउन में ले जाके हमें लगे टाइम में है तो के छोड़ के रोज रोज हेयर तोरा के भेजे खातिर ठीक ना सुनी ना लॉकडाउन लगे बनी तब ले हमर भैवा आ गई हो तार भैया गेला तो के ना हेयर देखे तो रोज एगो बहाना चाहिए हां अब रोज दिन जा कहीं हो के बस तो के फिर एगो बहाना लेके आ गेलू मान जाई ना हम जात रहे हमार टिकट पे 12 बजे ठीक ना जेके संगे मन करो के संगे जा ए जी चली ना आप केकरा संगे जाई वो हमने गया तू के जेके संगे मन करो के संगे जा ए जी का बोल मान जाई ना हमार माई बार-बार फोन करत दिया तोर माई बार-बार फोन कर दिया तो अपन माई को बुला के चल जा ठीक ना हमें लगे टाइम बाना तो लोग रोज कोई बहाना से यार भेजे कर अब हमारे लिए टाइम नहीं खो हमें लगे टाइम नहीं के हम जाते हैं हमारा टिकट पर 12 बजे का ठीक है सुनी ना मान जाई ना छोड़ दी तब तक लॉकडाउन ना रहित ना तो हमारे भैया आ गई हो तो भैया आ गए तो भैया को बुला के चल जा ठीक ना हमें लगे इतना टाइम नहीं हम 12 बजे के ट्रेन लिया हम जाते नहीं ए जी मान जाई ना चल ठीक है जो बाबूजी से चल पूछते हैं जाते हैं क्या लेके जा सकते